कदम कोई धोखो मिले तो जज्बात में, हर कदम कोई धोखो मिले तो जज्बात में। इंसान मट जीतो बने पहाड़ पर हिकरात में, जज्बात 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 जज्बात। हीअं ताईं सीरत जी का ख़बर न पइजी सघी आहे। ही कहिड़ो तमाशो आहे? मूंखे लॻे थो सीरत के धोखे में अची वई आहे। दुनिया सबक ऐं इंसान जी ज़िंदगी उस्ताद आहे। कोई भी गैर जिम्मेवारी लागर्ज़ी इहो त पंहिंजो पाण सां धोखो आहे फरज़ाना। जेकॾहिं तव्हांखे रेस शिराज ते एतिरो यकीन हुयो त तव्हां इजाज़त वठी शादी कयो हा। बस भाभी, मोहब्बत जे जनून ही सब कुछ करायो, न त ये गलती न थे आ। यार हू माज़ी हो, हाणे सोच त छा थींदो। तू हलियो वेंदे त मां बाज़ी हाराए वेंदुसि यार। मां करे भी छा थो सघां, मुंहिंजी हैसियत छा आहे? ही ॻोठ आहे। तोखे त सभु रीतनि रस्मनि जी ख़बर हुई, पोइ बि इहो वञी कमु कई। यार ॾिस, ज़िंदगी वञणी त आहे, जेकॾहिं कयो आहे त मुंहुं बि ॾींदुसि। छा थियो आहे शिराज? जी सरकार, मुंहिंजी बंदूक खणी। बंदूक खणी आ वञ। आखिर क्यों चाहे? ही रेस जे बंगले ते पिया वञनि, सम्झायो हुननि खे। ही सभु कुझु छा आहे आकाश? अदा साईं, हिन वक़्तु असांजी ज़िंदगी अव्हां जे मथां बोझ बणिजी बीठी आहे। मां इहो ॾिसणु चाहियां थो त बेरहम वक़्त जो वात केतिरो मोकिरो आहे। हर कदम कोई धोखो मिले तो जज्बात में, हर कदम कोई धोखो मिले तो जज्बात में। सायरा, ही बंदूक खणी केॾां पियो वञे? किथे सीरत सां को मसलो त न थियो आहे? हाँ भेण, शिराज खे रोकणो पवंदो, किथे को नुक़सान न करे विछे। कीअं रोकियूं? या अल्लाह, तू रहम कजे सीरत जे सिर। अब्दुल बाबा जी साईं। तव्हां वञो ऐं शिराज खे रोकियो। हाज़िर साईं। यार लॻे थो त अॼु वॾो सानियो थियण वारो आहे। यार मूंखे बि सम्झ में ॻाल्हि नथी अचे, रेस जी भेण आकाश सां शादी कीअं कई? त पोइ इहा ॻाल्हि आहे न, मां बि चवां त रेस लिखियो पढ़ियो आहे, बंदूक कीअं खणंदो? अॼु आकाश ऐं हामिद जो ख़ैर नाहे। चवंदा आहिनि त ॾोॾे खे बि पितो हूंदो आहे। ही त गैरत जो मसलो आहे। यार छा हैसियत आहे हामिद जी जो ॻोठ जे चङे मुड़स जी भेण सां संदसि भाउ शादी कई आहे? चवनि था त छोकिरीअ सां कोर्ट में शादी कई अथई ऐं 2-3 ॾींहंनि खां हिते आयल आहिनि। यार ख़ैर घुरो, हामिद भी शरीफ इंसान आहे, दुआ कयो त ख़ैर थी वञे। यार असां बि इहो ई चाहियूं था, पर मामलो ॾुखियो थो लॻे। छा थियो निसार? अदा साईं, राज शिराज बंदूक खणी पियो अचे। छा? बंदूक खणी अचे पियो? हाणे छा थींदो हामिद? वईदा, जेको थियो आहे थियण ॾिस। हर ॻाल्हि जी पुॼाणी त थियणी आहे न। शिराज साईं हेॾां पियो अचे, बहितर इहो आहे त मां वञी शिराज साईं सां मिलां। नेठ मामले खे ख़तम बि त करणो आहे न। न आकाश, तू अकेलो न वेंदे, मां पाण तोसां गॾु हलंदसि। सामद कुछ कर, मां चाहती आकाश ऐं सीरत खे हितां कढी छॾियो। न वईदा, जेको बि थियो न हिते मुंहुं ॾियणो आहे। मां पंहिंजे भाउ मथां सिर कुर्बान करे छॾींदुसि। न अदा साईं, ही जेको कुछ भी कयो आहे मूं कयो आहे, मूं बि मारी। तोखां पहिरियां मां मरंदसि आकाश, पर मां तोखे कुछ भी थियण न ॾींदसि। मोहब्बत जी बाज़ी मां तोखे अकेलो खटण न ॾींदुसि।
हिन में मुंहिंजो बि तोसां शेयर आहे। छो था अहिड़ियूं ॻाल्हियूं कयो? जेको अलाज तरफ़ां थियणो हूंदो उहो थींदो। असां झोली झलींदासीं, भले हलिया वञनि फिर। पहिरियां मां पंहिंजो सीनो ॾींदुसि भाउ, छो जो मां तव्हांखे मरंदो नथो ॾिसी सघां। जंहिंखे पंहिंजी ज़िंदगीअ खां वधीक प्यार कयो, उन्हीअ मुंहिंजे एतमाद, मुंहिंजे भरोसे ऐं सचाईअ खे धोखो ॾिनो। अदा साईं, दुनिया में जॾहिं ज़लज़ला ईंदा आहिनि त शहर बर्बाद थी वेंदा आहिनि, धरती ॾरी वेंदी आहे, पर कंहिंजी दिलि जो शीशो जॾहिं टुटंदो आहे तो वो कॾहिं भी जुड़ी न सघंदो आहे, कॾहिं भी न। पर अदा, उहा कहिड़ी कसर रहिजी वई हुई मुंहिंजे प्यार में। उहा गूंगी ज़बान वठी छॾी जंहिं पूरी लाइफ में तोखे हिकु छड़ बि न ॾिनी। मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो। आकाश, अदा, जेकॾहिं मोहब्बत खे गुनाह जो वेस पाराए पंहिंजी अंदर जी दोज़ख खे उझाइण चाहियो था, बंदूक तव्हांजे हथ में आहे। ॿ फायर कयो ऐं ॿ ज़िंदगियूं ख़तम करे हलिया वञो त ॿाहिरि जीअं दुनिया सलाम कंदे चवे त रेस कारो कारी मारे गैरत जो सबूत ॾिनो आहे। हर कदम धोखो ही धोखो मिले तो जज्बात में, हर कदम धोखो ही धोखो मिले तो जज्बात में। मुंहिंजे भरोसे ऐं सचाईअ खे धोखो ॾिनो। अदा साईं, दुनिया में जॾहिं ज़लज़ला ईंदा आहिनि त शहर बर्बाद थी वेंदा आहिनि, धरती ॾरी वेंदी आहे, पर कंहिंजी दिलि जो शीशो जॾहिं टुटंदो आहे तो वो कॾहिं भी जुड़ी न सघंदो आहे, कॾहिं भी न। पर अदा, उहा कहिड़ी कसर रहिजी वई हुई मुंहिंजे प्यार में। उहा गूंगी ज़बान वठी छॾी जंहिं पूरी लाइफ में तोखे हिकु छड़ बि न ॾिनी। मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो। आकाश, कंहिंखे बि हक़ नथो पहुचे त हू ॻाल्हाए, कंहिंखे बि। रात जी तारीकी में त बाज़ीगर भी बाज़ी नाहिन खेॾंदा, पर तव्हां कठपुतली समझी मूंसां तमाशो खेॾी वियो। सीरत, तूं बाज़ार में ख़रीद थियल का मूर्ति नाही, रईस शिराज खान जी भेण आहीं। रईस शिराज खान जंहिंजी शराफ़त जा चर्चा हिन पूरे ॻोठ में हलंदा। अदा साईं, मोहब्बत जी एतिरी ओचितो जोत जली चुमूं। हज़ारे कूड़नि अफ़साननि जा किताब शहरनि में विकिरो थींदा आहिनि। उहे अफ़साना शिराज खे न ॿुधाए, शिराज जे वजूद में दुनिया समायल आहे। अदा, जेकॾहिं मोहब्बत खे गुनाह जो वेस पाराए पंहिंजी अंदर जी दोज़ख खे उझाइण चाहियो था, बंदूक तव्हांजे हथ में आहे। ॿ फायर कयो ऐं ॿ ज़िंदगियूं ख़तम करे हलिया वञो त ॿाहिरि जीअं दुनिया सलाम कंदे चवे त रेस कारो कारी मारे गैरत जो सबूत ॾिनो आहे।
ये जुबान मां निकतल लफ्ज़ पंहिंजी निड़ीअ में ओते छॾ। मूं टहकनि सां प्यार कयो आहे ऐं दर्दनि जा लुड़क पीता आहे। अॼु जेको मां फ़ैसिलो कंदुसि उहा हिकु तारीख़ रहिजी। बाबा साईं, फैसले करण खां अॻु मुंहिंजे हिन जिस्म मां साह जो सॻो छिने छॾियो, छो जो मां पंहिंजे अखियुनि सां हिननि जो मौत न ॾिसी सघंदुसि। तो मूंखे वरी तोखे केरु मारींदो चरी भेण? तूं तो मुंहिंजी प्यारी भेण आहीं। हाँ? मूंखे गुस्सो इन करे आयो त तूं मूंखे बिना ॿुधाए शादी करे छॾी। मूंखे ॿुधाई त हा, तूं मूंखे ॿुधाई हा मां तुंहिंजी धूमधाम सां शादी कयां, तुंहिंजी रुख़सती कयां। मां एतिरो ज़ालिम किथे आहियां सीरत जो तो मथां हथ खणा? या भल मूं बि कई आहे। ॻाल्हियूं ख़तम। हामिद भाउ, मूंखे इजाज़त त ॾियो त मां हिन घोट कुंवार खे पंहिंजे घर वठी वञा। संदन सतोड़ो बि त आहे न। बाबा साईं, तव्हां त असांजा मालिक आहियो न। ही त तुंहिंजा बच्चा आहिनि बाबा, भले वठी वञे। अल्लाह साईं तव्हांखे सदाईं ख़ुशि रखे, कॾहिं कोसो वाह न लॻे। बिस्मिल्लाह, वॾी महिरबानी। अरे कहिड़ी पिया बोतारे जूं ख़बरूं पिया ॿुधूं? यार ॿुधो आहे त वॾेरी सीरत आकाश सां चोरीअ शादी करे छॾी आहे। ख़ुदा ख़ैर करे, सदन सिर सलामत रहनि। यार हर चौक ते इहा ॻाल्हि पई थी हले। बशीर, एॾी जूरियत अॼु लॻे थो ॿिन्हिनि जो ख़ैर न आहे। अहिड़ी दुआ त न कयो, रब करे सभिनि जा सिर सलामत हुजनि। हा यार, कम त वाकई ख़राब थियो आहे। हामिद, ही छामो छा थी वियो? असां त कॾहिं सोचियो बि न हुयोसीं। रेस शिराज एॾो वॾो इंसान आहे। वही त प्रेस साबित करे ॾेखारियो त चाहिल कार्य करे मारींदा आहिनि, पढ़िया लिखिया न। मूं त अॼु सिर मथां हाथी खणी छॾियो हो, पर हिते त शराफ़त पलबी आहे। भा, इहो इल्म जो ज़ेवर आहे जंहिं गुदी रस्म खे मात ॾिनी। इनखे ई त ज़िंदगी चइबो आहे। वहीदा, तूं दुनिया खे ॾिसी वेठा आहे। कारोकारी जी रस्म त कहर आहे, जिन हज़ारनि न्याणियुनि खे बेगुनाह मौत जी निंड सुम्हारे छॾियो। ही त रब जा एहसान आहिनि हामिद भा, न त हिते कहर थी वञे हा, मातम हुजे हा। अल्लाह ताला शिराज साईं खे जस ॾींदो। वहीदा, मुंहिंजी दिलि तां बोझ हल्को थी वियो, न त मुंहिंजी जान में त ॼण को साह ई कोन हुयो। लख आफ़रीन रेस खे। जी अदा साईं, मूं त तसवुर ई न कयो हो त तव्हां मूंखे पंहिंजे सीने सां लाहींदो। आकाश, गलती इंसान जो फितरी अमल आहे, कंप्लीट त कोई बि न आहे। मूंखे त ख़ुशी थी आहे आकाश त तो जहिड़ो पढ़ियो लिखियो सुलझियल मुंहिंजी भेण खे वर मिलियो आहे। ईअं सार बि कोन लधई। न रो मुंहिंजी भेण, न रो। असीं तोखे माफ़ कयो तोखे।
भेड़ हर कदम धोको ही धोको मैंने तो जज्बात में हर कदम धोको ही धोको मैंने तो जज्बात में किथां का खबर ही कोन थी पाए खबर ना है शानू केड़ी दुनिया में हलेगा रबू तू यकीन कर मूंखे लगे तो शानू खुदकुशी करे छड़ी आहे एतिरो बि चरियो न आहे जो खुदकुशी कंदो बस शर्म खां तरे छड़ियो हलियो वियो भला लियो वञे पर जहिड़ो हुजे कहिड़ो बि आहे दोस्त आहे ख़राब कम जो नतीजो ख़राब ही हूंदो आहे ईअं न करे त अॼु छो खसारे में अची आहियां यार हिकु ॻाल्हि ज़रूर चवंदुसि त शानू कहिड़ो बि हुयो पर पाण सां मोहबत कंदो हो सीरत भेण जेकॾहिं तूं मूंखे ॿुधाए हा त मां तुंहिंजी धूमधाम सां शादी कयां छो जो मूं बि मोहबत जी शादी कई आहे मूंखे मोहबत जो एहसास आहे सीरत शिराज सही थो चवे हिन सां मिल ही आहे सायरा तुंहिंजी भाभी छा भाभी हाँ सीरत 6 महीना अॻु शिराज मुझसे शादी कई हुई सीरत जंहिं राति तव्हां शादी कई हुई उन राति मूंखे पीरू बाबा सभु कुझु ॿुधाए छॾियो हुयो ऐं मूंखे चयो हुयईं त तव्हांखे कुझु बि न चवां छा ऐं हा जंहिं राति हुन बंगले में तुंहिंजे भाउ सायरा सां शादी कई हुई न पीरू बाबा मूंखे बि ॿुधायो हो सीरत तूं मूं लाइ पूनम जी राति आहे जंहिंखे चोॾींहं जी चांडोकी चइबो आहे जी अदा साईं मूं त तसवुर ई न कयो हो त तव्हां मूंखे पंहिंजे सीने सां लाहींदो आकाश ग़लती इंसान जो फितरी अमल आहे कंप्लीट त कोई बि न आहे मूंखे त ख़ुशी थी आहे आकाश त तो जहिड़ो पढ़ियो लिखियो सुलझियल मुंहिंजी भेण खे वर मिलियो आहे जिंदगी रहे न रहे पर यादूं रहिजी वेंदियूं आहिनि सीरत तुंहिंजे भाउ मिल्कियत तुंहिंजे नाले करण जो फ़ैसिलो कयो आहे हाँ सीरत मां चाहियां थो त मां पंहिंजी मिल्कियत मां तुंहिंजो हिसो तुंहिंजे नाले करे छॾियां अदा साईं मूंखे हिन मिल्कियत जी कहिड़ी ज़रूरत आहे मुंहिंजे लाइ सिर्फ़ु तव्हांजो पाछो ई काफ़ी आहे न सीरत इहो तुंहिंजो हक़ आहे मां उन्हनि माण्हुनि मां न आहियां जेके दौलत ऐं ज़मीनुनि जे ख़ातिर पंहिंजी भेणुनि जी ज़िंदगी बर्बाद करे छॾींदा आहिनि सीरत जेकॾहिं तूं क़बूल न कयो त मां सम्झंदुसि मां तुंहिंजो भाउ न आहियां सीरत हा कर ही तुंहिंजो हक़ आहे तोखां सिवा असांजो ॿियो को औलाद त कोन्हे ही सभु तुंहिंजो ई आहे सीरत भाउ जे दिल खे न ॾुखाए ही सभु तुंहिंजो ई त आहे तव्हां चयो ऐं मां क़बूल कयो अदा साईं न सीरत तुंहिंजी मिल्कियत मूं ते गुबार हूंदी मूंखे कॾहिं बि सुकून न मिलंदो ओके अदा मेरी प्यार जी नगरी में तू प्यार वठई प्यार ने
वरी बि पंहिंजी न बदिलती भेण खे माफ़ कजां। इएं सार बि कोन लधई। न रो मुंहिंजी भेण, न रो। असीं तोखे माफ़ कयो तोखे। भेण, उहा का बि घड़ी कोन रही जंहिंमें तुंहिंजूं यादूं कोन हुयूं। तोते का बि मयार न आहे भेण, का बि मयार न आहे। तव्हां सभिनी जो गुनहगार मां आहियां। ते पंहिंजी आवारागर्दीअ जे करे कंहिंजे अरमाननि जो खून कयो, कंहिंजो जानी कंहिंखां जुदा कयो। भेण, ही वो इंसान आहे जंहिं मूंखे तोसां मिलायो। मुंहिंजो हिन वटि नंबर हुयो जंहिं तां शायदि तो कॾहिं शानू सां ॻाल्हायो हुयो। शिराज साईं, ही मुंहिंजो भाउ हमीद आहे। सुठो थियो अदा जो तव्हां वक़्त ते अची वियो। यदम, हे शिराज खान मुंहिंजो मुड़ुसु आहे। मूंखे सभु ख़बर आहे मुंहिंजी भेण। ग़लतियूं इंसान के किनारे ते नाहिनि रसाईंदियूं। वरी बि सुठो थियो जो विछड़ियल पाण में मिली वियो। असां नौजवान वालदेन जे जज़्बनि ऐं एहसासनि जो मज़ाक उॾायूं था, पर असली दर्दनि जा रिश्ता ही आहिनि जंहिंसां असां जुड़ियल आहियूं। इहो असांखे कॾहिं बि न विसारणु घुर्जे त मोहबत, प्यार ऐं ज़िंदगी सभु कुझु रत जे रिश्तनि सां आहे। नफ़रतुनि, अनाउनि ऐं ख़ुददारीअ में कुझु बि न आहे सिवाय तबाहीअ जे। अचो, अॼु खां असां नई ज़िंदगीअ जी शुरूआत कयूं। दुआ जे लाइक़ त न आहियां, पर भेण बददुआ ज़रूर ॾिजो। तूं विछड़ियल मिलाया है, रब तव्हांखे ख़ुशि कंदो। धोखो ही धोखो मिले तो जज्बात में, हर कदम धोखो ही धोखो मिले तो जज्बात में। इंसान मट जी थो वने पर पल